छत्तीसगढ़ी लोक रंग तरंग देखइया जम्मो संगवारी मन ला मोना सेन के जय जोहार। संगवारी हो, एक पिक्चर आए रहिसे जेकर नाम रहिसे ले चल नदिया के पार। अब आप मन ओला बहुत सारा मया दे हो। ओकरे अपार सफलता के बाद एक अउ पिक्चर आथे, आजा नदिया के पार। एकर निर्माता अउ निर्देशक हे ज्ञानेश तिवारी जी, अउ बहुत ही सुंदर जोड़ी हे जेकर नाम हे अशरफ अली अउ आस्था दयाल। तो ये पिक्चर लगत हे 7 फरवरी के आसपास के सबो सिनेमा घर में, देखे बर बिल्कुल नहीं भुलाना हे। आव देखथन ये फिल्म के कुछ झलक। अतका दिन ले रोज तोला आत जात देखत रहें। तो मैं का करों? मोर आँखी म तोर प्यार, दिल के धड़कन म तोर एहसास बसे हे। I love you, I love you. Sagar, I love you. नाती मन रहा गे हे, अउ मोला डौकी नहीं संभाल सके किथे। डौकी खोज। ये दाई! तोर बर नी कहन, तिहल जमा दिस अउ। ये दुनिया ले भी दूर भाग चली। पागल बन के बात झन कर। एमे तो डौकी घलो शामिल हे। दाऊ, दाऊ! मोर बेटी कती देखी त महूं ओकर आँखी निकाल दहूं। मोर ये सपना अधूरा के अधूरा रह गिस। ओ मांझी रे, आजा नदिया के पार। ओ जोड़ी रे, आहूं नदिया के पार। संगवारी हो, बहुत ही सुघर पिक्चर आए रहिसे, जेकर नाम रहिसे बीए फर्स्ट ईयर। आप मन ओला बहुत सारा मया अउ दुलार दे हो। ओमे के जो निर्माता निर्देशक हे प्रणव झा जी, ये फिल्म के सुघर जोड़ी हे मन कुरैशी अउ मुस्कान साहू, जेला आप मन बहुत सारा मया दिए हो। आव इही में के सुनथन ये प्यारा सा गीत। आ जाना, आ जाना, आ जाना रे, आ जाना, आ जाना, आ जाना रे। अब मोला झन तरसाना रे। आ जाना, आ जाना, आ जाना रे, आ जाना, आ जाना, आ जाना रे। तैं अब मोला झन तरसाना रे। संगवारी हो, जिस तरह सुबह के चाय अउ बड़े के राय जिंदगी में ताजगी भर देथे, वइसने ये संगीत हे हमर जीवन में पूरा ताजगी भर देथे। एक पिक्चर आए रहिसे जेकर नाम हे महूं दीवाना तहूं दीवानी। निर्देशक रहिसे मनोज वर्मा जी, बहुत ही सुग्घर जोड़ी भी रहिसे। तो इही में के एक प्यारा सा गीत सुनथन, आव देखथन यही गीत। भोली सूरतिया तोर नैना मा झूले मोर, देखत रहिथंव तोरे सपना। कब आबे मोरे अंगना, देखत रहिथंव तोरे सपना। कब आबे मोरे अंगना। तोर मीठे बोली हरे मन ला मोहे राजा मोर, बांधी ले मया के बंधना। बन जा तैं मोरे सजना, बांधी ले मया के बंधना। बन जा तैं मोरे सजना। संगवारी हो, I love you. हाँ भाई, मैं तो आप मन से बहुत प्यार करत हूँ। अब ये पिक्चर भी तो आए रहिस ना, I love you, एला भी तो आप मन इतना सारा प्यार दिए हो। 5 करोड़ जनता देखे ये गाना ला। मैं तो भाई धन्यवाद देथों एमे के निर्माता लखी सुंदरानी जी ला, निर्देशक उत्तम तिवारी जी ला। त अइसने पिक्चर बनात रहे अउ दर्शक मन के दिल ला जीतत रहे। आव इही में के सुपरहिट गीत के हम आनंद लेथन। छम छम बोले पाँव के पैरी, खन खन खनके कंगना, चम चम चमके माथे के बिंदिया, तोर मया मा सजना मया हे मोला गा, ये तोर संगना मया हे मोला रे, ये तोर संगना। तो संगवारी हो, ये कार्यक्रम ला आप ला लगातार शुरू से आखिरी तक देखना हे। काबर? फिर मैं आप मन से एक प्रश्न करने वाली हूँ, आप ला एकदम सही जवाब भी देना हे, ये कार्यक्रम में आना भी हे, ढेर सारा आप ला इनाम भी पाना हे, मोर सन गोठ बात भी करना हे। कितना मजा आही। तो कार्यक्रम ला लगातार आप ला देखते रहना हे। संगवारी हो, छत्तीसगढ़ के मैं एक ऐसे लोक गायिका के बारे में आज आपसे चर्चा करत हूँ, जेला हम कंठ कोकिला भी कबो ना तो अतिशयोक्ति नहीं होही। हाँ, ओकर नाम हेवे कविता वासनिक जी। एकर आवाज छत्तीसगढ़ के चारों तरफ सुनाई देथे, अउ जब सुनबे ना एकर आवाज ला, आहा हा, क्या मजा आ जाथे। आव ओकरे ही आवाज में सुनथन ये पंथी गीत। मोहत मोहत सब जग मोहे ललना। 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 सब जग मोरे ललना। संगवारी हो, हम जो मनुष्य हन ना, ऐसे लगथे सब चीज हमी मन ला मिल जाए, चाहे वो अच्छा रहे या ना रहे। भाई, सोच के देखो, भगवान वही करही ना जो हमर लिए अच्छा हो। हम जो चाहबो ऐसे थोड़ी हो सकथे। थोड़ा इंतजार करना चाहिए। कोई भी परिस्थिति आए, कितना भी विषम परिस्थिति आए, भगवान हमर लिए कभी गलत नहीं कर सके। अतना तो विश्वास होना चाहिए ना। त जयंती तो चलतेच हे, आओ सुनथन ये पंथी गीत। हे सत खोजी मोर गुरु बाबा, हे सत खोजी मोर गुरु बाबा, तोर बंदना ला मैं गावों। दोनों हाथ जोड़ के, पान फूल धर के, चरण में माथ नवावों। दोनों हाथ जोड़ के, पान फूल धर के, चरण में माथ नवावों। संगवारी हो, विश्वास में विष भी हे अउ आस भी हे। अब ये आप पे डिपेंड करथे कि आप का चीज ला ग्रहण करत हो। भाई, कुछ चीज ला समय पे छोड़ देना चाहिए। जब तक सही वक्त नहीं आए, वो फैसला नहीं हो पाए। हमेशा परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के हे कि सत के रास्ता में चलो, बाकी ला आप चिंता मत करो, सब भगवान के ऊपर छोड़ दो। आओ सुनथन ये पंथी गीत। तोरे अंगना मा बाबा, तोरे अंगना मा गा, तोरे अंगना मा गुरु, तोरे अंगना मा गा। बाजथे, बाजथे, बाजथे झांझ मजीरा, ये गुरु मोर छनना ना गा। बाजथे झांझ मजीरा, ये गुरु मोर छनना ना गा। तोरे अंगना में बाबा, तोरे अंगना में गा, तोरे अंगना में बाबा, तोरे अंगना में गा। बाजथे, बाजथे, बाजथे झांझ मजीरा, ये गुरु बाबा छनना ना ना। संगवारी हो, एपिसोड 2 में जो हमन सवाल करे रहेन, ओकर सही जवाब हे सूरज विराट तिवारी जी। हालांकि एम बहुत सारा जवाब आए हे, बहुत सारा जवाब सही भी हे, लेकिन हमन लकी ड्रा के द्वारा एक नाम सेलेक्ट करेन, जेकर नाम हे जय कुमार जी, जेला बिल्कुल खास बुलाए जाही, ओकर सम्मान किए जाही, ओला इनाम भी दिए जाही। तो लगातार आप मन ये कार्यक्रम ला इसने देखत रहो, काबर कि मैं एक सवाल पूछने वाली हूँ। अब कब पूछूं एला तो मैं बताबे नहीं करूँ। तब तक छाया चंद्राकर जी के आवाज में ये गीत के आनंद लेथन। दगा झन देबे तैं जंवारा मया पीरित बढ़ा के, दगा झन देबे तैं जंवारा मया पीरित बढ़ा के। तोर भरोसा दुनियादारी छोड़ आयों मैं हा, तोर भरोसा दुनियादारी छोड़ आयों मैं हा, दगा झन देबे। संगवारी हो, आजकल फैशन के कोई ठिकाना नहीं भाई, समझे नहीं आए फैशन हे कि काय भाई। लड़का मन पीछू डहर चोटी बना लेथे, कान में बाली पहिन लेथे, ऐसे लागथे कभू कभू दीदी कहि दों का कहिके। लेकिन भाई, फैशन तो फैशन होथे, मया इसने नहीं हो सके, मया में दम होना चाहिए, जैसे ये लड़का करत हे। आओ देखो तो भाई, कैसे मया करत हे। तोर मया मा दम हे रे राजा, तुंहर सगा मा दम हे। मोर मया मा दम हे रे रानी, हमर सगा मा दम हे। तैं जीते मोर मया मोर घर ले, संग रहिबो जनम जनम ले। मैं हवं खाटी सतनामी, नइ करंव रे तोर बदनामी। तोर मया मा दम हे रे राजा, तुंहर सगा मा दम हे। अरे हाँ, हाँ, एक मया के बारे में अउ बतात हूँ। फेसबुक में मया हो जथे, व्हाट्सएप में मया हो जथे, मैसेज में मया हो जथे, आजकल तो भैया मिस कॉल में घलो मया हो जथे। लेकिन जब सच्चा मया होथे ना, तो बड़ा इंतजार करे ल लागथे भाई। अउ इंतजार के घड़ी ला तो जानत हो ना, एक एक पल कैसे बीतथे पता नहीं भाई। ऐसे लगथे कतका बेर आही, कतका बेर आही, कतका बेर। देखो ना, एमन कैसे इंतजार करत हे। भुइयां मोर, आजा नैना रस्ता जोहत हे तोर। भुइयां मोर, आजा नैना रस्ता जोहत हे तोर। तोर पीरित के हिलोर करथे वो सराबोर, तोर पीरित के हिलोर करथे वो सराबोर। भुइयां मोर, आजा नैना रस्ता जोहत हे तोर। संगवारी हो, हमर कंपनी मा सुंदरानी लोकगीत के नाम से भी एक चैनल हे, जेमे बहुत सारा लोकगीत आप ला सुनाए जाही अउ दिखाए भी जाही। अउ हाँ, अगर आप मन ये चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तो तत्काल सब्सक्राइब करो। एकर नाम हे सुंदरानी लोकगीत। तो आओ इही में के देखथन ये गीत। नैना के बान काबर मारे, काबर मारे, काबर मारे रे, अनदेखना टूरा, ये गड़ौना टूरा, नैना के बान। के बात ले नइ तो जाने, मोर मन के बात ले नइ तो जाने, नइ तो जाने, नइ तो जाने वो मन मोहनी गोरी, दिल जोगनी गोरी। संगवारी हो, अब बेरा हो गे लकी ड्रा के। पिछले एपिसोड में मैं आप मन से पूछे रहे हूँ कि छइयां भुइयां के दोनों हीरो के असली नाम का हे। हालांकि जवाब तो बहुत सारा आहे, लेकिन एक नाम ला हमला सेलेक्ट करे ल पड़ही। हमर बीच में आथे हमर कार्यक्रम के निर्माता लखी सुंदरानी जी, जेकर हाथ में हे एक डिब्बा अउ ओकरे द्वारा निकाले जाही लकी ड्रा। मोर छइयां भुइयां फिल्म के दो हीरो थे, उसमें एक का नाम था अनुज शर्मा, दूसरे का नाम था शेखर सोनी। अरे वाह, तो देखथन एकर भाग्यशाली विजेता कौन हे। इसका जवाब काफ़ी लोगों ने दिया है, हमने वो लकी ड्रॉ के थ्रू निकालेंगे। आप इसका रिजल्ट निकालिए मोना जी। अरे भाई, आप निर्माता हो, आप निकालो भाई। आप निकालिए मोना जी। चलो, लेडीज फर्स्ट। Ladies first. देखथन काकर नाम हे भैया। देखो भाई। ये भाग्यशाली है राम गोपाल कैवर्त। अरे वाह, बहुत बहुत बधाई हो राम कुमार जी, आप ला बहुत जल्दी हमर कार्यक्रम में आना हे, इनाम पाना हे, सम्मान भी देना हे, आपसे खूब सारा गोठ बात भी तो हमला करना हे भाई। तो बहुत जल्दी हम आप मन ला कॉल करबो, हमर कार्यक्रम में आप सादर आमंत्रित हो। बहुत बहुत बधाई राम गोपाल जी, आप आइए इस प्रोग्राम में, इस प्रोग्राम की शान बढ़ेगी। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद लखी जी। देखो ना संगवारी हो, समय भी कितना कम हे, है ना? तो भाई जल्दी से मैं आप मन ला पप्पू चंद्राकर के एक कॉमेडी दिखात हूँ। आओ देखथन इही कॉमेडी। हाँ, कहाँ से आए हो? घर से सर। अबे घर से तो सभी आते हैं, कौन से गांव से आया है? ममा गांव से सर। अबे तुम्हारे बाप का घर कौन से गांव में है? हमर बाप के दू घेरा हे ना सर, कभी बनावल गांव में रहिथे, कभी बिहाती वाले गांव में रहिथे। क्या बोला बे? लिख। बोल। धर चोटली नवा गांव। हैं? क्या धर चोटली नवा गांव बोल रहा है यार? होगा सर, गांव का नाम होगा। ऐसा क्या? पोस्ट ऑफिस क्या है फिर? डौकीडीह सर। डौकीडीह? ये क्या है बे? अरे कैसा बेचकहा आदमी है, अउ पोस्ट हरे ना जी डौकीडीह। अबे पूरा पता एक साथ बता मेरे बाप। तहसील दाढ़ी, जिला भाड़ अउ संभाग, ते खड़े रह, मैं आवत हूँ। अबे मैं क्यों खड़ा रहूंगा? और तू कहाँ से आएगा रे? कैसे झाकलेट आदमी को इंटरव्यू लेने बैठा देते हैं। क्या बोला बे? तो हाँ संगवारी हो, आप ला देखे बर नहीं भुलाना हे का चीज ला, आने वाला 7 फरवरी के पिक्चर जेकर नाम हे आजा नदिया के पार। बहुत ही सुंदर पारिवारिक फिल्म हे, लव स्टोरी हे, बहुत ही सुंदर सुंदर गाना भी हे अउ इतना अच्छा लोकेशन हे। तो ये पिक्चर लगत हे 7 फरवरी के आसपास के सबो सिनेमा घर में, देखे बर बिल्कुल नहीं भुलाना हे। अउ इही में के सुनथन ये गीत। ओ मांझी रे आजा नदिया के पार। ओ जोड़ी रे आहूं नदिया के पार। ओ जोड़ी रे आहूं नदिया के पार। मया ले अगोर आथों नदिया के पार। तो संगी हो, बार बार मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि जेकर अंदर जो भी टैलेंट हे, चाहे वो गाना के हो, डांस के हो, गीत के हो, संगीत के हो, बेझिझक आप हमर कंपनी में आओ, मोहन सुंदरानी जी से मिलो। त हमर पता हे सुंदरानी कंपनी, मौधापारा, रायपुर। तो संगी हो, गीत और संगीत के सिलसिला इसने जारी रही। अभी जो गाना मैं आप मन ला दिखात हूँ, बहुत ही कॉमेडी हे। सही बात हे, हमर दिल ला ना एकदम बचपन रखना चाहिए। ज्यादा सीरियस रहे से जिंदगी एकदम नीरस हो जाथे। ये गीत ला सुनो अउ हो जाओ तरोताजा। ए टुरी फुग्गो। अरे काय टुरा बचकू। अरे ए टुरी फुग्गो। काय टुरा बचकू। अब झन टरका ना। अरे काय रे ओ साना। तोर, तोर, तोर दिल, दिल, दिल। तोर दिल मा जगह दे दे वो, मोला अपन मया दे दे वो। मो, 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 दिल, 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 मोर दिल मा जगह नइये रे, तोर संग मोला मया नइये रे। ए टुरी फुग्गो। काय टुरा बुचकू। त संगवारी हो, अब आगे हे सवाल के बेरा, दिल थाम के बैठे रहो। आज के सवाल हे, सतीश जैन जी द्वारा निर्देशित पांच फिल्म के नाम आप ला बताना हे। तो जल्दी से याद रखो, कौन सा पूछे हों, सतीश जैन जी द्वारा निर्देशित छत्तीसगढ़ी पांच फिल्म के आप ला नाम बताना हे। तो आप मन बिल्कुल कमेंट्स बॉक्स में कमेंट्स करो, लेकिन हाँ, नंबर डाले बर झन भुलाओ भाई, काबर बिना नंबर के हम आप मन ला फोन कैसे करबो? तो फिर जल्दी से आप मन कमेंट्स करो। हमर पारा तुहर पारा, पारा ए ओ पारा, चला संगी करमा ल खेले खाल पारा। हमर पारा तुहर पारा, पारा ए ओ पारा, चला संगी करमा ल खेले खाल पारा। छोट बड़े करम डारा, छोट बड़े करम डारा, गड़ाए खेलथे हमर सारा है। तो संगवारी हो, अब जाए के बेरा होत हे। आप मन ये हमर कार्यक्रम ला देखत रहो, जेकर नाम है छत्तीसगढ़ी लोक रंग तरंग। हर शनिवार के 7 बजे आप मन से फिर भेंट होही, लेकिन अब ना, अगले साल भेंट होही ना। कतका दुख के बात है, लेकिन चिंता मत करो, अगले एपिसोड ही तो अगले साल है। तब मोना सेन ला दो इजाजत। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। हमर पारा तुहर पारा, पारा ए ओ पारा, चला संगी करमा ल खेले खाल पारा। छोट बड़े करम डारा, छोट बड़े करम डारा, गड़ाए खेलथे हमर सारा है। गड़ाए खेले करम डारा, अरे हाय, गड़ाए खेले।